चाहे मां सुमन भी कौन थी यार पर रड़ी थी करे पुती कहां वजी पे थी अख निकरे तू सुतो पे है उठो आने सुताई सुहन निंद्र इबादत जन जी यो कोन उथंदी सजी उम्र सुतो पियो हूंदी उथियो सुतो पियो हूंदी उथियो निंद्र मां सुताई सुती गाल बुध बाबा गाल बुध इन अदी आंकुर जेके तू मुखे 4 दर्जा पढ़ाई आ न त मां भी न आंकुर फैशरी हुजा आई सूट बूट पाए तो बड़ो मानू थी देखारे आया या मुंहिंजी मर्ज़ी ते कर पढ़ी अथई ही मां जे पोरे जे पैसनि मां पढ़ी आहे हा त मुंहिंजी अमड़ कहिड़ो किनो कमु कयो आहे ॿुधाए खच में गॾु थी खत ते पढ़ी थी ॾे न त ॿाहिरो कंहिंखे वठी पोइ खत ते पढ़ाई आहे अदा इन में त तव्हां बि मुंहिंजो साथ ॾिनो मूंखे स्कूल वठी बि वेंदा हुयो छॾे बि ईंदा हुयो इहा महिरबानी त तव्हांजी बि मुंहिंजे मथां आहे ओदी जी अदा इन खुशी में ताज़ो ताज़ो मखण कढी गरमा गरम बुसरी त पचा दे कीअं थोरो आहे मखण कोन निकिरंदो पाड़े पुती में उठी हा हां छो करे वञ मुमलारन मखण रखियल हूंदो वञ खणी अची अम्मा मां मुमलारन खां मखण वठी अचां थी तू लस्सी लोटे में लाए रख ओदी मुमलारन लो मखण वठी सजा हिकड़ो ॿियो कम कजे मुमल के भी वठी अची जाए चेट खणी तुंहिंजी शादी कराईंदस पोइ लागी तो वञी मुमल सां मखण वेही खाइजे सचमा हवा तू केडी मल आई है मां त हिन महिल आई आहियां पर पंहिंजे भाउ खां त पुछा कर छाते छिरका भरी तो का हरकत कई हूंदस हरकत बद जी अदा मोहब्बत में तो ये मजाकूं थींदियूं आहिनि चङो तू हाणे वेही अलगोज़ो वॼाए त मां मुमल खां मखण वठी घर वञा मां अकेलो त न आहियां टकरी टकरी पहाड़ पहाड़ मूंसां गॾु आहे ही चोटियूं ही लहणियूं ही वण टिण ही जबल रोह रिंद बचपन खां मुंहिंजा दोस्त आहिनि अक जा पन चूसे वॾो थियो आहे जो अकेले महसूस छो तो क्या न न मां अकेलो वास्ती तो मूंसां गॾु हली रही है मां तो उनजी तलाश में आया बेहद तलाश
गोलियां गोलियां मलहां शाल में मिला होश मन अंदर जालोच मिले मठी न थे। हवा हवा ओ मुझी बिजली भेड़ हवा ओ मुझी थदड़ी भेड़ हवा हाय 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 ओ मुझी भेड़ जियो ए बुसरी दी बचाई या भत जी देखदी रही अदा इथो तैयार करे थी असां तव्हां रुगो वियो त ॼाव न मां त खट ते वञी विया त पर पहुच नथी सघां जो छा कयां ओ मुझी भेड़ हवा वारो कर पेट में पहुचल थी पई आ वारो कर ॼाव बस वियो रुगो अम्मा भाउ खे भले बुसरी पचाए खाराए पर चईसि कुझु ॿनी ॿार जो बि करे सॼो ॾींहुं ओ ताक़त वेही संगत सां पहलवानी जा किस्सा न खणे। ओ अम्मा ओ मुझी मिठड़ी अम्मा अम्मा ओ मुझी मिठड़ी अम्मा तुझो पुट छर कोडी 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 जो जग मशहूर पहलवान आ खीर मक्खण लस्सियों खाई पी जवान थियो आ मां। अब्बा अल्लाह ॾींहं ॾींदी सॼे तरह में तुंहिंजी पहलवानी जी हाक आहे किथे नज़र जी न पवी नाण तो करे एॾी हाम पंहिंजी पहलवानीअ जी। अम्मा इहा ई त ॻाल्हि आहे न सुभाणे साड़ में को मुंहिंजे भाउ सां दुश्मनी करे विझे त पोइ दुश्मनी केर कोन कंदो मूंसां दुश्मनी छो त वॾेरे चनेसर खान जो मुंहिंजे मथां हथ आ। अदा वॾेरा वक़्त जा हूंदा अथई वक़्तु गुज़रण खां पोइ तोखे सुञाणींदा बि कोन। ओ मुझी भेड़ हवा ओ मुझी अजड़ी हवा है तू देवे तू हौसलो रख हरू भरू अम्मा जी गाल के घंटे न दे चङो चङो हाणे कोन थी अम्मा जी ॻाल्हि खे गंढिजां तूं हाणे बुसरी खा। वाह वाह कजईसि अॼु बुसरी खाई रांदि विढ़ंदुसि। अदा कंहिंसां वरी रांदि विढ़ंदी? परे ॻोठ जो आ सूमर नालो अथसि उन सां। सूमर हा सूमर उहो सालिया जो पुट वो त वॾो चोर खान थी गुज़रिया पंहिंजे वक़्त में। ओ अम्मा सूमर हरी कड़ो सुरीलो आ ॾींहं जो करे होटल ते बदमाशियूं राति जो करे चोरियूं चोर चोर जो पुट जहिड़ा कांव तहिड़ा बच्चा अॼु जानो सुभाणे शेरल सां रांदि विहणी आ। अदा सुमर अगे ही शेरल तो के अटकल सां रांदि मारियो हाणे मुड़सी कजाए जे लीके ते न पहुची सके। उमर खान कुछ भी आए पर शेरल जहिड़ो हिन तरह में कोडी कोडी जो गहरो पहलवान किथे भी न मिलंदो इहा ॻाल्हि तोखे मञणी पवंदी। अरे छा में गरो रांदि करा ओता का मुझे में वठो आई नेकी वाली शेरल ही तो करी। हां निकल छदा था। अरे चंगा ही सोचे तो बाहर थी लगी। अरे जानू वठी नहीं से न कहता तो फाड़िया से न पिप। अरे यार हल तू तो कोई सब चरे भाई हल सुमर छो तो बड़ी माण्हुनि सां यह ताकत कमज़ोर खे न ॾेखार हीणनि खे हिसाईंदे त कॾहिं बि सुख न पाईंदे सुमर। अरे तो जो छा वने तू छो तो वकालत करी आया त तुंहिंजो ई भाउ हिकु माउ जी कुख मां जनम वठंदड़ जे अल्लाह मूंखे हिन हाल में ठाहियो आहे त शैतानी तम तर्क थियल आहे इंसानियत मुंहिंजो आज़म आहे मां तो वांगुरु तुरम खान न आहियां फ़क़ीरी रंग में रचियल अल्लाह जे वलीअ जी दरगाह जो बुहारीदार आहियां।
अलमदीना केमिकल शॉप। हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं सीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ़्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 जिथे बादशाहनि जूं बादशाहूं झुकंदियूं आहिनि। झुकंदी हूंदी बादशाही, तंहिंमें मुंहिंजो छा? तूं पंहिंजो कमु कर, मां छा थो करियां तूं मूंखे छॾे ॾे। सुमर 8वें ओड हानिकार थींदो आहे। अल्लाह जी ज़ात जे आॾो इंसान जो मीज़ान छा आहे? मिटीअ जो मल आहे माण्हू, जे मरंदासीं धूड़ में लटे ईंदा। ये सुघड़न वारा सनिहा पाण वटि रख, सम्झई? माण्हू मुंहिंजे मौला जो आहे ऐं यारी शैतान सां अथई। वाड़े मौला मुंहिंजा वाह, इंसान ॾाढो बेक़दरो आहे, ॾाढो बेक़दरो, ॾाढो बेक़दरो। उतार हिन वीचारे सुमर जे साम्हूं शेरल जी पलवानी जी तारीफ़ कई ऐं सुमर हिन वीचारे खे पंहिंजी औताक मां धिका थेला ॾेई ॿाहिरि कढी छॾियो, कमु पुट करे छॾियईंसि। काचे जे कंथनि में असां सदाई पखियुनि वारा पर हणी घुमिया आहियूं। चोर हुजे या साल, असांजी ग़ुलामीअ में ग़रक़ रहियो आहे। सालिया जो पुट सूमर एॾो कंधार थियो आहे छा जो ॻोठ जे माण्हुनि सां थोरी थोरी ॻाल्हि ते अटकंदो थो वठे। माना त छोरे खे वॾी मगी आहे। बाबा साईं, तव्हांखे त ख़बर आहे न, इहो छोरो थोरो घणो उथियल आहे। बाबा, हिन दौर में सच त कोड़ो आहे न, ऐं जेको सच ॻाल्हाईंदो उनजो कमु पुट थी वेंदो। माना सूमर शेरल खे मौजूद नथो सम्झे। सूमर त असांजो दोस्त आहे, बाक़ी शेरल सां असांजो रत न भत आहे। सूमर थोरी ॻाल्हि ते अॼु मुंहिंजी गिचीअ में हथु विधो आहे, सुभाणे ॿियो केरु चवंदुसि बाहि में हाणे हुनखे मारे विझे त पोइ सुभाणे कोड़ी कोड़ी थींदी। सूमर बि उते ईंदो, शेरल सां मुक़ाबिलो अथसि, सम्झाए छॾींदोसांसि। शेरल रजब खां ज़ोर पियो ॾियारी, भाउ सुभाणे वारे मुक़ाबले में सूमर खे मत ॾींदे। शमीर, मुक़ाबिलो कबो धूड़िया ॾिसंदे, खटण या हारण किस्मत में। उस्ताद तू जरूर खटींदे, ई खिदमत बाकी तुंहिंजी छा जे लाइ थो कयां? यार रजब तुंहिंजो पुराणो ख़िदमतगार आहे, हिन खे बि किथे मुक़ाबले में लाहे। शमीर, रजब पाण मुक़ाबले में नथो लहे, लहे न री मुक़ाबले में धूड़िया ॾिसंदे, ये खटी ॾेखारई रजब। न उस्ताद न, तू विड़े, तू तैयार लॻो पियो आहीं, असां त अञा कुझु बि न आहियूं। चङो, हाणे ज़ोरनि खे छॾ, त मां वञी तड़ कयां ऐं मुक़ाबले जी तयारी कयां। हिते ये धूड़िया ॾिसंदे हिते रखीस न उस्ताद।
पल वेह त सही जबल जो पंधा हिक साई हलियासीं त थकिजी पवंदासीं। अॼु वरी पुराणिन वारो किस्सो खयो अथई। तोखे त मिड़ई खपे बहानो त वेही कचहरी कयूं। अड़ी कचहरियूं वरी कंहिंजूं कंदासीं? अदा नज़ीर जे बाबति पुछणो अथई। भाणे या सुरीलो। छो मुंहिंजे भाउ जहिड़ो को आहे देह में? अड़ी अहिड़ी ॻाल्हि कर जेका ठहे ॿियनि खे ॼण भाइर ई कान्हनि के। हा हा मां बि सम्झां थी, तोखे बि हिकिड़ो ई भाउ आहे। हिकिड़ो आहे पर मुंहिंजे लाइ त सोन मटा। अदा नज़ीर पियो चवे त उर्स महीनो अचे त मां बि शादी कंदसि। मोमल हू ॾिस अदा शेरल तो अचई। मां हाणे हलां थी, तूं ॼाणे अदा शेरल। वॾी का सियाणी आहीं, बीह जाए। मांखे बि मौक़ो मिले त मां बि अकेले में छॾे हली वेंदी सहेली। उमल सॼे तर जा माण्हू मुंहिंजी बाज़ी खटण जो तोखे मिसाल ॾींदा, पर तो हॾो मां पाण खे हार आयल बाज़ीगर तो तसवर कयां। शेरल तो बाज़ी हाराई किथे आहे? मूमल त तुंहिंजी मिठाणी बाहे ऐं मोहबत तुंहिंजी त जीत थी आ। ॻाल्हियुनि जी गहीर आई। तोसां हिते कचहरी में वेंदुसि न, वञण महाल थी वेंदो। मुंहिंजे करे जे झट तूं वेहंदे त लही वेंदे छा? न मूमल, तुंहिंजे लाइ झट पहर छो, चार ई पहर वेहण लाइ तयार आहियां। पर छा कयां, रांदि जी मजबूरी आहे, उनजी बि तयारी करणी आहे। शेरल जी चवई शेरल, चओ। मूं ॾिठो आहे त तुंहिंजो रुगो रांदि सां इश्क आहे। मूमल, रांदि सां इश्क त ज़रूर अथमि, पर मुंहिंजी ज़िंदगी त तूं ई आहीं। रांदि खे त छॾे सघां थो, पर तोखे छॾे नथो सघां। तोसां त जी जुड़ियल आहे, तूं त मुंहिंजी मंगेदी आहीं न। शेरल पंहिंजो त अज़ली रिश्तो न टुटण जहिड़ो रिश्तो आहे। मां त मज़ाक पई कयां, जे तोखे वञिणो आहे त तूं भले वञ, मूंखे बि घर वञिणो आहे। ठीकु आहे, दुआ कजांइ त अॼु शाम कोॾी कोॾी जो मुक़ाबिलो आहे, ऐं उहो मुक़ाबिलो मां खटी अचां। मां वाट वेंदे साईं साली शाह जे दरगाह ते दुआ घुरंदसि त ख़ुदा कंदो तूं बाज़ी खटे ईंदे। सच? ला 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 ला। तव्हांजे साम्हूं सुमर जी टीम, इन पासे जेको आहे शेरल जी टीम जो मुक़ाबिलो थींदो। हीअ टीम सुमर जी आहे, हीअ टीम जेकी आहे शेरल जी आहे। हाणे सुमर जो हमरा शेरल आने वेंदो। वञ छोकिरा, होशियारी कर। तव्हांजे साम्हूं सिंध जो मशहूर कोॾी कोॾी जो पहलवान शेर सिंध शेरल। हेॾा बि सुमर खान घटि कोन्हे को।
मुकाबलो सख्त आहे एॾा शेर सिंधा एॾा सुमर खाना अॼु ॾिसबो त छा थो थिए कोडी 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 तू भी असांजे राज जो आहीं पर रांद खे रांद समझ दोस्तन जे गिचीअ में हथ विझी उताक मां न कट तुमर रेस जी ॻाल्हि सम्झी थो न त कम पुट थींदी कमदार सोना थको अहिड़ो है दिमाग़ दिमाग़ ईअं फिरी वियो अथसि लाटू वांगुरु रेस जी ॻाल्हि किथे सम्झंदो कम पुट करे चयो अथई शेरल सुमर शेरल खां ॾाढो नाही छथो खल के खिलाई सुठो हिन में त घर वञी वेही रहो चुप करे सोना खान हिन हारायल रांदि मूंखे राज़न करे छॾियो आहे वेतर तूं थो मूंखे साड़ी सुमर कच्चो घड़ो आहीं ऐं जॾहिं सड़ंदे त पोइ पचंदे जॾहिं पचंदे न पोइ वॼंदे